हाँ, चलो गुरुजी। बोल देव दरबार की जय हो। बोल सनातन धर्म की जय हो। पहाड़ गिरी रो पूछना बाला देव जी जो सुणो ने महाराज समझा। ए नाथा कंचन का कपड़ा की पोशाक दे दो ने बाबा पहाड़। कई बाबा, बाबो पहाड़ी आ जावे परंगट वाली। हाँ, बावड़िया। हाँ, शेर की पणियारियां पाणी लेवा ने आरी। हाथा में ले मेल्या घड़ा। बे बड़ा। और कूंचा में हरियाली रेशम डोर। नक जक नकरो फेरिया दुकान पाणी लेवा आरी। क्यांके पाछा आवे डेलू फाटण, ऊंधा लटूरिया ओदसा, छूटा लटूरिया बखराळ। बटलाड़। आड़ यो सब ये लुगायां पाणी लेवा फेर ओढ़ आरी ने। तो ऊंधा लटूरिया ओदसा ये दासड़ दूसड़ एरी नार। नार। हाँ, थारे पायल लागे कन सासरो, कन लागे मामो, कन मौसाळ। मौसाळ। अरे मानवी, पायर कोने मारो है सासरो, पीव गया परदेस। परदेस। ओड़े खीको खादो। घूंघटो। आ परंगट पे पाणी लेबा आवे ने वाने यो के मने पाणी पादे। पादो। अये के तू रावळो दीखे मेहमान, थाने पाणी न पाऊं, तू भाटा के दीखूं घर बार। हाँ। अये के मूं ई भाटा के, मेळो भर गयो पुष्कर घाट को। मेळा में चोचू जी मिल गया मेळा के मायने। हाँ, मेळा में मिल गया जो कोई दिन माके घरे भी मिलवा ने हाँ, आजो। वो आज चोचू जी मिलवा आयो ससनेरी के मायने। आज झीणिया सारे घूंघटा ठमोरो देन पाणी काढ़ बाबा पहाड़ ने पावे। पावे। जळ बोतल का भर लेवे बेवड़ा ने पहाड़ ने ले जावे लेर को लेर। लेर। पोळ में बैठी बूढ़ी डोकरी। अरे गरियाळो भूल गयो रे मेहमान, तू कठे जा रियो? भाटा का आग्या घर बार। हाँ, घर बार आग्या भाटा का। मूं ई रावळो मेहमान कोने, मूं ई भाटा के। हाँ, मूं ई भाटा के बाजू। का मेळा में चोचू जी मिल गया। हाँ, मिल गया। हाँ, कोई दिन मिलवा ने माके घरे भी आजो। हाँ, जी वास्ते मूं आग्यो एक ससनेरी के मायने। हाँ, तो कई वा पाटण परांडे उतारे घड़ा। बे बड़ा। सामली साळा में ढोलियो। ढाळ दियो। कई बाबो पहाड़ जी ग्वाड़ा में फरे, फेर की बात है। वे जाओ बाबा जी। बोल देव दरबार की जय हो। चलो, चलो। बोल देव दरबार की जय हो। बोल सनातन धर्म की जय हो। कई बाड़ी ग्वाड़ा में नाळे फेर की बात है जाओ। वे जाओ बाबा जी। ग्वाड़ा में नाळ रियो बाबो पहाड़ी, नाळ रियो नजर है जो बसा रे। ए नादा थोड़ा तो भाटा की बैठक मांड। ओ या तो थोड़ा रे भाटा की बैठक मांड जो। आयो तो नाळो नाळो नजर हरे पे बाहर रे नाळो मारो बाबो पहाड़ रे, यो तो नाळो नाळो नजर बेदार, नाळो ना बाबो पहाड़ रे। आयो तो थोड़ा तो भाटा। असवार। हाँ, फेर की बाला देव की माता आगे डिग जावे। डिग जावे भोपा जी। अब भाट जी धोळा भाटा पे बैठ गए। हाँ, मांडली। और बैठ गयो घोड़ा के मायने। हाँ, नीला पाट ने फरांडे उतारे घड़ा। बेवड़ा। आज जीमण का बणावे चोखा। लावजी। और भूरिया भूरिया बणावे भात। भात। जाने जिमावे बाबा। भाट ने। पात्यो बिछाई दो माणक चौक में। पात्या पे बैठ जावे बाबो। भाट जी। हाँ, तो आगे थाळ बलूर देवे नीला भाटणी, पण भोजन पे लावे नाड़। नाड़। ऊंचो नाळे दान पड़ीना गणे, पण वो भोजन ने जीमे। हाँ, कोई ने। एक मारे मेला की मारवणी ढोलती। हाँ, बाई रा। सदी मूं भोजन। जीमतो। हाँ, डोकरी क्यो गई के बाई रो ढोले थी या भोजन। हाँ, जीमे। अरे पटली खोल, थोड़ो बाई रो कर दे ने। हाँ, तू ही कर दे। आपणा घरों जो भूखो फरो जाए। हाँ। तो चोचा ने कहे कि हूँ तो रोटी ने खाई तो आपणी बरी लागी। बरी लागी। हाँ, नीला भाटण खोल पटरी ने बाई रो करबा लागी। एक नवालो दूजो लीधो। हाँ, भोजन में टर जावे संटी आंगली। और बावी फरक जावे आँख। आँख। भोजन में पछाण जावे घर की। हाँ, भाटणी। हाँ, तो पोळ में बैठी बूढ़ी डोकरी। एक बेटी के बाप चोचो तो गियो परदेस। हाँ, परो गया। बोलूं अतरो बाई रो की लारा फरी जाए की बात। हाँ, फरी जाए की बात है। भाट क्यो के धरणी, 9 महीना राख्यो थारा पेट में, तू मने पछाणियो कोई ने। अरे भोजन में पछाणियो घर की। हाँ, भाटणी। अरे मोटा धणिया को माथे हाथ। अरे बूढ़ा को कीधो जवान। जवान। अने मेलिया राण नगर के मायने। अरे बूणा ने लेबा। हाँ, जाओ। हाँ, तो कई डोकरी खेरी जोको जाइए राण नगर के मायने। और बूणा ने लेन आइए बाबा। हाँ, भाट जी। बोल देव दरबार की जय हो।